प्रतिभानू ने स्कूल रे गेट माथे छोड़े ने हूँ पासी बळी, इया कैमरो घुमायो तो गाड़ी में गाड़ी स्कूल आगे खड़ी, जद इया कैमरो घुमायो तो मालाणी कॉलेज रे बोर्ड माथे नजर भी पड़ी। तो सीधी चोट नी हाईवे माथे पड़ी, हाईवे लोकेशन थाना दिखा दी, डूंगर पड़े आज एकदम ठाडा। मौसम ना ठा नी पड़े, मौसम खुद ही कंफ्यूजन में है। मारी कंफ्यूजन मैं दूर करी, घरे आईने चाफो रायतो बणाए, गेंगवां रे बणाए रोटा, रोटा चोपड़े डब्बे में घाते ने खुद रोटी खाण भी पड़ी। फलाणा जी ने हाकड़े ने रोटी खाणी दाय नी आवे, जदी सारी देगड़ी चूल्हे माथे साड़ी, समसोलियो हाथ में, घुमाणो कर्यो हरू। सुबह री रोटी मैं मारी माँ रे कहणे माथे खाधी, माँ के आज रोटी तू खा भी नी तो हूँ जाऊँ घरे ने पछे तू रोटी खावे को नौके करे ठाडे ने पड़ी फरी। अन अब साड़ी बस मैं मारू शहर घूंघटे में छुपायो, थाना चोटनी मार्केट पूरी भी दिखाई। मने आज एक बात समझ में भी पड़ी कि पूरी दुनिया घूमो भी अपने माँ बाप रे अलावा अपना दिल री फीलिंग केने समझ में को पड़े। यो थाने मारो वीडियो दा तो चैनल ने कर दियो फॉलो, राम जी री जय बोलो, हर हर महादेव बोलो।